सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज कथा सम्राट मुंशी प्रेमचंद के 184वीं जयंती है। उनकरा सत सत नमन। मणिपुर दौरा से लौटलन विपक्षी इंडिया के नेता सब अलगे अलगे रखलन हे विचार, कहलन रिपोर्ट संसद में पेश करम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन 103वां बेर मन के बात। पूर्व सांसद और विधायक से मिल रहलन हे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार। अंबा में गाय के गोबर से बनावल जा रहल हे राखी। भभुआ रोड स्टेशन पर जम्बू तवी कोलकाता एक्सप्रेस लाल सिग्नल के पार कर गेल, खतरा टलल। अहमदाबाद के एगो अस्पताल में आग लग गेल। 125 गो मरीज के सुरक्षित निकाल के दोसर जगह शिफ्ट कयल गेल। दिल्ली के लांगनोई इलाका में तजिया जुलूस के दौरान दंगेबाज मचौलन उत्पात। 2 दर्जन से बेसी लोग के पुलिस कैलक गिरफ्तार। पाकिस्तान के खैबर पाख्तूनख्वा में आत्मघाती हमला होयल, जेकरा में 39 आदमी के हे मौत के खबर। नाइजर में सैन्य तख्ता पलट के बाद अमेरिका मदद न कर सका है। पाकिस्तान खाड़ी देश के देलक है निवेश के न्योता। रूस यूक्रेन के बीच सऊदी अरब में अगला महीना हो सका है शांति वार्ता। हजरत इमाम हुसैन के याद में गया जी में निकालल गेल मातमी जुलूस। प्रलेस प्रेमचंद जयंती के पूर्व संध्या पर श्याम बाबू उच्च विद्यालय संन्यास आश्रम गया में प्रेमचंद के प्रासंगिकता विषय पर एगो विचार गोष्ठी आयोजित कैल, साथे साथे कवि गोष्ठी भी आयोजित कैल। ट्रेन में लूटपाट करे वाला 4 गो लुटेरा के जहानाबाद पुलिस पकड़ लेलक। शेरघाटी के जिला बनावे पर लोग कैलन विचार विमर्श। और अब कुछ खेल के समाचार। विश्व फुटबॉल कप में हिजाब पहन के फुटबॉल खेले वाली मोरक्को के पहला महिला बनलन नेहोला बेंजीना। भारतीय महिला हॉकी टीम स्पेन के 3-0 से हरौलक। देवधर ट्रॉफी में दक्षिणी क्षेत्र पूर्वी क्षेत्र के हरा दिलक। एशेज के अंतिम 5वां टेस्ट में अभियो इंग्लैंड की स्थिति है मजबूत। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।